नमस्कार जय जगन्नाथ सकाले सकाले भ्रमण काट खाऊचे थे काट खाऊचे काट खाऊचे काट खाऊचे मिक्सर बन या फिर गला के गला Yes, Dia tunda. Tunai dia. हे काय करचे Kita kepun kasi. ah sutle bos hai ja hai Mera. noi na ni hai de तुझी बात और कळ इति ai देखिए Amuk